त लइका हो, आज हमर बीच आने वाला हे हमर स्कूल के प्रिंसिपल क्लास ला देखे बर। त सब कोई शांत रहिहा, चुपचाप रहिहा अउ जेन सवाल पूछहूँ ओकर सही सही जवाब देहा। मैं प्रिंसिपल बर ना खाना पीना के इंतजाम करके आत हूँ। अभी मजा आएगा ना। गुड मॉर्निंग। तुंहर क्लास टीचर कहाँ हे रे? सर, ओ तोर बर दारू चखना लाय ल गे हे। अच्छा। का? नहीं सर, वो तो तोर बर खाए पी के इंतजाम करे ल गे हे। वो तो कुछ भी बोल देथे। चुप हे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ये बतावा, यमुना नदी कामा बहथे? का सर, तोला इतना नहीं पता? जमीन में। अबे, नक्शा म बता, कहाँ बहथे? सर, नक्शा म कैसे बही? नक्शा तो गीला हो जाही ना। अरे, भाई के छोड़ दे, रहन दे। हाँ, तैं बता बेटा, तैं बड़े होके का बनबे? अरे, दूल्हा बनहूँ। अरे, मोर मतलब बड़े होके का करबे? सर, शादी करहूँ। अरे बेटा, मोर कहे के मतलब हे, तैं बड़े होके का हासिल करना चाहत? दुल्हन। अबे, मतलब बड़े होके अपन दाई ददा मन बर का करबे? अरे, बहू लाहूँ का? हरामखोर, तोर दाई ददा मन तोर से का चाहथे? पोता। हे भगवान, अरे जिंदगी के मकसद का हे? हम दो, हमारी दो।